सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में आम बजट पेश कयल गेल। उप मुख्यमंत्री सह वित्त मंत्री तारकिशोर प्रसाद पेश कयलन बजट। सबला बेसी 21.94% शिक्षा पर खर्च रखल गेल। 5 बच्छर में 20 लाख रोजगार देवे के वादा भी करल गेल। पांडुचेरी में कांग्रेस के अगुवाई वाला सरकार आखिरकार गिर गेलक। मुख्यमंत्री नारायण स्वामी बहुमत सिद्ध करे से पहले ही अपन इस्तीफा दे देलन। लोजपा के अकेलुआ विधान परिषद नूतन सिंह भाजपा में शामिल हो गेलन। जेईई मेन परीक्षा आज से शुरू हो गए। नौवीं के वार्षिक परीक्षा 26 फरवरी से 2 पाली में मैट्रिक परीक्षा के तर्ज पर लेल जाए। कश्मीर में 11 महीना बाद ट्रेन सेवा फिर से चालू हो गया। 26 जनवरी के लाल किला के गुंबद पर चढ़े वाला 29 वर्षीय जसप्रीत सिंह के आखिरकार गिरफ्तार कर लेवल गए। 2.5 बच्छर बाद 81 साल के कवि बर्बर के भेटायल जमानत। भीमा कोरेगांव हिंसा मामला में कवि बर्बर के 2018 में गिरफ्तार करल गया हल। दक्षिण मुंबई के मरीन ड्राइव इलाका में एगो होटल से दादरा व नागर हवेली के सांसद मोहन डोलकर के मृत पावल गेल। ई 1989 से 2009 तक 6 बेर सांसद निर्वाचित होयलक। म्यांमार में सैन्य तख्ता पलट के खिलाफ विरोध जारी है। प्रदर्शनकारी सभे गिरफ्तार नेता के रिहाई के मांग कर रहलन है। नाइजीरिया में एगो एयरपोर्ट भी मिलिट्री के जहाज दुर्घटनाग्रस्त हो गए। 7 आदमी के मरे के खबर है। श्रीलंका अपन संसद भवन में पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान के भाषण रद्द कर देलक। गया जंक्शन के जल्दीए वर्ल्ड क्लास स्टेशन बना देवल जाए, एकरा लेल काम शुरू कर देवल गेल है। टिकारी पंचानपुर के लखीबाग पेट्रोल पंप भी ट्रक एगो मोटरसाइकिल के धक्का मार देलक, जेकरा पर 3 गो मैट्रिक के परीक्षार्थी सवार हलन। एकरा में 2 परीक्षार्थी के मौत हो गए त एगो गंभीर रूप से घायल है। तीनों चंदौती हाई स्कूल से परीक्षा देके लौट रहलन हल। गया पलामू रेल लाइन के लेके नई रेल लाइन संघर्ष मोर्चा के बैनर तले बांके बाजार में 1 दिवसीय धरना के आयोजन करल गेल। और अब कुछ खेल के समाचार। भारत और इंग्लैंड के बीच तीसरका टेस्ट मैच कल से सरदार पटेल स्टेडियम अहमदाबाद में होयत। डे एंड नाइट के ई मैच में बॉल पिंक कलर के रहत। एड्रियाटिक पर्ल मुक्केबाजी में भारतीय महिला मुक्केबाज 5 गो स्वर्ण पदक जीतलक। न्यूजीलैंड पहिलका T20 match में ऑस्ट्रेलिया के 53 रन से हरा दिलक। विजय हजारे ट्रॉफी में अश्विन के शतक से आंध्र प्रदेश तमिलनाडु के हरैलक। और जहां तक मौसम के सवाल है, रात के ठंडा है, दिन के गर्मी है, सूरज में गर्मी आ रहा है, तैयो ठंडा से बचथिन। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। चली चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।